दोस्तों अस्सलाम वालेकुम। सिंधियाणी यूट्यूब चैनल पारां सिंध जा सुञाण किरदार प्रोग्राम में दफ़ो ॿीहर तव्हांखे असीं भलीकार चऊं था। ऐं तव्हांखे यादि हूंदो त गुज़िरियल किस्तनि में प्रोग्रामनि में असां सिंध जे हिकिड़े सुञाण किरदार अदी रज़ी कुरैशी सां जेको आहे सो उनजी सियासी समाजी ऐं उनखां अलावा उन्हनि जी पंहिंजी जेका ज़ाती ज़िंदगी आहे उन बाबति ॻाल्हि ॿोल करे रहिया हुआसीं। ॻाल्हि ॿोल जो सिलसिलो हाणे असां उतां खां ई शुरू था करियूं जिते गुज़िरियल किस्त में डिस्कनेक्ट थियो। अदी अस्सलाम वालेकुम। तव्हां कीअं आहियो? ठीकु आहियो? जी पाण गुज़िरियल कचहरी जेका कईसीं पे उन में तव्हां असांखे सिंधियाणी तहरीक में तव्हांजी जेका सॼी जदोजहद हुई उन जे बारे में तव्हां ॿुधायो। तव्हां 10 साल सिंधियाणी तहरीक जे सदर जी हैसियत में जेको आहे कमु कयो। त हाणे तव्हां थोरो असांखे ॿुधाईंदो जेको गुज़िरियल कचहरी उनखे पाण अॻिते वधायूं था त सिंधियाणी तहरीक जे तरफ़ां तव्हां वर्ल्ड सोशल फोरम में बि हिकिड़ो वफ़द वठी तव्हां विया हुआ। थोरो उन तजुर्बे जे बारे में तव्हां ॿुधाईंदा असांजे नाज़रीन खे? ज़रूरु। सभ खां पहिरीं त तव्हांजी महिरबानी, तव्हां सभु खे मौक़ो ॾिनो त आउं जीअं पंहिंजी ज़िंदगी जूं जेके ज़रूरी शयूं आहिनि उहे आउं ताईं पंहिंजी ज़बानी ॿुधाए सघां। ज़िंदगी ते भरोसो कोन्हे पर मूंखे ॾाढी ख़ुशी थी आहे। हाणे जेको तव्हां सवालु कयो आहे उन हवाले सां इहो आहे त वर्ल्ड सोशल फोरम जेको मुंबई में थियो, जेको गोरा गांव मुंबई में थियो, त उन जे लाइ वॾो हिकिड़ो माहौल जुड़ियल हो त सारे दुनिया के लोग एक हो जाओ। जंहिंमें नारो ई इहो हो त अमन के हम रखवाले सब एक है, सब एक है, जुल्म से लड़ने वाले सब एक हैं, एक है, क्या गोरे क्या काले, हम गोरे काले एक हैं। इहो हो माना बेसिकल हुनजो तत्व। सो उन हवाले सां पोइ असां सिंधियाणी तहरीक असां ज़ाहिर त अवामी तहरीक सां लॻापियल हुआसीं त जेको पार्टी फ़ैसिलो कंदी हुई उन मुताबिक़ असां पंहिंजा स्टेप्स खणंदा हुआसीं। त पार्टी इहो फ़ैसिलो कयो त सिंधियाणी तहरीक बि हिन वर्ल्ड सोशल फोरम में शामिल थी वई। ऐं इतफ़ाक़ इहो थियो त असर जेका आहे जंहिंजी रिगत सईद ख़ान जंहिंखे पाण वॾी चवंदा आहियूं उन शायदि राब्तो करे पार्टी सां इहो कयो त सिंधियाणी तहरीक जी जेतिरियूं बि साथियाड़ियूं हलनि उनजी ज़िमेदारी असांजी आहे, असां उन्हनि खे वठी बाक़ी ॿिया जेके साथी अवामी तहरीक जा विया या पलीजो साहिबु वियो या छा त उन्हनि जा बंदोबस्त वरी पाइलर वारनि जेके उहो उन्हनि कया। ठीकु आहे। हाणे असां टोटल 6-7 ॼणियूं हुआसीं। ऐं कुझु नाला मूंखे यादि आहिनि, में बि हिकिड़ो नालो रहिजी वञे जंहिंमें मेन आउं हुईसि, ज़ाइदा हुई, शमा भट्टी हुई, ऐं अदी सारा पलीजो हुई, ऐं शहनाज़ पलीजो हुई। इहे जेके आहिनि ॿियूं 2-3 ॼणियूं हुआसीं बहरहाल। ऐं उन ई फोरम में वरी जेके हमीदा ख़ासि के लिए उन ई घर वारो ॿिया इहे वरी या त पाइलर वारनि जे तरफ़ां उन्हनि जे कैंप में विया हुआ। पर पोइ असां जॾहिं हितां वियासीं त लाहौर खां असांजो वाघा बॉर्डर खां असांजी हुई माना वञण जो प्रोग्राम। त पहिरीं त असां लाहौर आयासीं। लाहौर जे लाइ असांखे ट्रेनूं मिलियूं, गाॾियूं मिलियूं, असां उते वियासीं। ऐं पोइ उतां खां असांखे पहिरीं पासपोर्ट पंहिंजा जमा कराइणा हुआ जेके पासपोर्ट तॾहिं ताज़ो मुंहिंजो एक्सीडेंट थियल हो, मुंहिंजी बॉडी इलाही डिस्टर्ब हुई। ऐं उहे तव्हां मुंहिंजी शनाख़ती कार्ड में फ़ोटो ॾिसंदा त तव्हांजा सुञाणप में कोन ईंदसि। बहरहाल उहे असां ॾिनासीं पासपोर्ट असां वरिता विया जेके असां ॾिनासीं शनाख़ती कार्ड, उहो सॼो असांजो सिस्टम उते हलियो। पोइ लाहौर पहुतासीं, उते असांजी रिहाइश होटल में हुई। सुबुह जो असांखे वञिणो पहुची हुई हुन में। पोइ वाघा बॉर्डर ते जॾहिं वियासीं त सॼी चेकिंग वग़ैरह करे पोइ पैदल असां, छो जो हिन बॉर्डर जे हिन साइड में असांखे पहुची छॾियो। पोइ असांखे बॉर्डर क्रॉस वरी पैदल करणो। पोइ पैदल असां जेको बॉर्डर क्रॉस करे वरी हुन पासे वियासीं त उते जेको हुन शहर जो नालो सिखनि जो हो हिकिड़ो, उनजो नालो मुंहिंजे ज़हन में हो यादि पर हींअर ज़हन मां निकिरी वियो आहे। उते सिखनि जी होटल हुई, उते असां वञी स्टे वेठासीं कुझु कलाकनि जे लाइ जेसीं ट्रेन जो टाइम थिए। उहा ट्रेन जेका आई हुई उहो माना डायरेक्ट बम्बई ताईं थियल हुई। पोइ विच में दहलियूं हुई सॼा हुआ। सीकर जो हुजे, ॾाढो सीकर जो 2004 जो महीनो हो। त सी एॾो कर जो असां त वॾा गरम कपिड़ा ॿिया टिया ॾना खणी वियासीं सॼा। पर पोइ जॾहिं राति जो वरी उते हिकिड़ो उन ई होटल में राति जो उन ॾींहं ते वरी हिंदुनि जो हिकिड़ो ॾिणु पियो मल्हायो वियो जंहिंजो
नालो मरोली रखियो, मरोली अच्छा। मरोली ॾींहुं उन अञा ताईं मूं वटि फोटो पिया आहिनि। पोइ उते वरी विच में मच्छी जी पाण मच्छी कचेरी कंदा आहियूं न, विच में मच्छी में भरियो असां खां चो तरफ़ फैमिली लॻियो हुयूं से वेठियूं हुयूं ऐं गाना वाना पे ॻायूं, ॾाढो इंजॉय कयोसीं असां बि हुन ग्राउंड में जेका होटल जो ग्राउंड हो बिल्कुल बम्बई में बम्बई में न ओरे जिते पंजाब में तव्हांखे क्रॉस अञा जी बॉर्डर क्रॉस करे जे होटल में सिकल जी वारी जी जी उन जो नालो मूंखे ज़हन में कोन पियो अटारी अचे। न उहो वरी आउं तव्हांखे पोइ सही यादि है करे ठीक है ॿुधाईंदसि। सो पर पोइ उतां खां उहो राति जो ॾिसी ट्रेन जो टाइम थियो, पोइ ट्रेन में चढ़ियासीं। ट्रेन में असर वारनि पंहिंजे तरफ़ां तमामु घणो सुठो बंदोबस्तु कयो सही बिस्तरनि ताईं। इवन मूंखे लॻे थो त कंहिं इहो जेका लोढा बाज़ार जा कंबलनि जूं के बोरियूं हुयूं, अलाए छा छा शयूं काफ़ी बंदोबस्त हो, इलाही बंदोबस्त हुआ, पर उहे कंबल में असांखे सोड़ा थी पिया खुटी पिया। सही सॼी ट्रेन ॼण माण्हुनि सां भरियल हुई ऐं असांजे ट्रेन जे गाॾी में हुआसीं, असांखे सीउ माना वेहण न ॾेई, कंबल मंबलनि जी जाइ कान हुई। पोइ दिल्ली ताईं सख़्तु सीउ, पोइ 2 ॾींहं असांखे लॻा बम्बई पहुचण। सही हुनखां वाघा बॉर्डर खां बम्बई ताईं असांखे 2 ॾींहंनि जो सफ़र हो। 2 ॾींहंनि जे सफ़र में पोइ असां सफ़ा जॾहिं वरी दिल्ली ताईं पहुतासीं त उते सिख असां सां गॾु जेके सफ़र में हुआ फैमिली सां गॾु, उन्हनि जेके गुरुद्वारो उते आहिनि छा उहे चवनि त हिते स्टे करायो ट्रेन जो त असां पंहिंजूं ज़ियारतूं करे अचूं। उन्हनि खे बि रोकियो वियो त तव्हां वापसी में कजो, हींअर त टाइम कोन्हे। इन करे पोइ वरी दिल्ली जॾहिं क्रॉस करे पोइ उते जेका असां जेको वाच कयोसीं त उते जी सूरत हाल जेका ग़रीब जे तबिके जी हुई, उहा आउं सम्झां थी त असां वटि जेका ग़रीब तबिको उन खां बदतरीन सूरत हाल हुई इंडिया में। सभु जेके उहे ट्रेनुनि जा पासा हुआ उते सभु जेके छाबड़ा पट्टी जेका माण्हू जेके छाबड़ा के बिहारी के बंगाली अलाए कहिड़े क़िस्म जा माण्हू, उहो मानो उते माना ॾिसण सां आउं चवंदीसि त माना चऊं था त असां वटि गुरबत आहे, पर हीअ गुरबत था ॾिसो त असीं सम्झूं था सॼी दुनिया गुरबत में वकोड़ियल आहे। पोइ उहो क्रॉस करे जॾहिं दिल्ली क्रॉस कईसीं त सीउ वीअ केॾा हुया, सीउ केॾा हुयूं शयूं, असीं मौसम दफ़ा चेंज थी वई। पोइ उन खां वरी असीं क्रॉस करे पोइ असीं वञी पहुतासीं बम्बई 2 ॾींहं ते शाम जो वञी पहुतासीं। अॻु में हुते होटलूं बुक थियल हुयूं, सुठो इलाइक़ो हुओ। उन होटल जो नालो सहारा गार्डन होटल। उन में असांजा बंदोबस्त सिंधी राणी तहरीक जा थियल हुआ, जंहिंमें इहो सिस्टम रखियल हो। रस्ते में हिननि छा कयो जे चऊं था हाणे तव्हांजे खाधे पीते जो असांजे लाइ मसइलो थो थिए, बंदोबस्तु त करणो थो पए, इन करे असीं सभिनि खे फी फ़र्द जे हिसाब सां पैसा ॾेई था छॾियूं, सभु को वञी पंहिंजो खाए पीए। ठीकु आहे। पोइ असांखे 1500 रुपया ॾिना सभिनी फी माण्हू खे। पोइ उहे असां रखियासीं पाण वटि। पोइ असांजी मर्ज़ी, असीं पंहिंजी मर्ज़ी सां होटल मां जेॾी महिल असांखे बुख लॻंदी हुई, साम्हूं वरी हूंदी हुयूं होटलूं ऐं पाकिस्तानी खाधा हूंदा, पोइ थालियूं हूंदी, प्यालड़ी हुन में रखियल हूंदियूं, सभु शयूं अचार चांवर बोड़ पानी हर शइ हुन में रखियल हूंदी। उहे पाटड़ियूं हूंदियूं हुयूं, हुननि में स्टील जूं या कंजे जूं, हुननि में खाईंदा हुआसीं। सो निकिरी वेंदा हुआसीं पाण में, करे ईंदासीं। पोइ रहंदा उते हुआसीं। प्रोग्राम के बारे में थोड़ा बुधायो तो सुबुह जो इहो थींदो हो, पोइ वरी राति इहो थियो राति जो प्लान। उन में इलाही माण्हू होटल में रहियल हुआ, जंहिंमें विश्राम असांजी भेण जेका आहे उहा एक्टर आहे, उहो बि असां सां गॾु उते हुई। असीं हुआसीं, असीं हर शइ जी ज़री ज़री रिपोर्ट लिखंदा हुआसीं। पोइ हिकु कमरे में 2 ॼणियूं, असीं 6 ॼणी हुआसीं। सॼाणी तरीक़े सां असांखे माना 3 कमरा मिलिया। पोइ सभु पंहिंजे रूम में हूंदी, का हेठि का मथे फंक्शन में, का हेठि फंक्शन में, जेके हुन नंढे स्पेस में हुआ कमरा, पर ॾाढा सुठा कमरा हुआ, सुठी शयूं हुयूं, माना हिकिड़ो राइश भली। पोइ असांखे हिकिड़ी माना टाइम टेबल ॾिनो वियो, सॼो गाइड कयो पिए असर हीअ तव्हांखे हीअ करिणो आहे, हीअ करिणो, तव्हांखे पक नाश्तो हुते मिलंदो जेको हेठि लॻंदो हुते तव्हां वञी खाईंदा, जीअं हिते सिस्टम आहे NGO जा। पोइ असांखे चवंदा भई गोरा गांव सभु को पाण वञी। ॿाहिरि निकितासीं, रक्षाऊं डबल रक्षाऊं हुजनि, पोइ हुन में वेंदासीं रक्षा में वरी गोरा गांव। पोइ गोरा गांव में हुते जेको मेलो लॻियल हो वर्ल्ड सोशल फोरम जो, पोइ हज़ारे मुल्कनि जा माण्हू, मूं पंहिंजे किताब में उहो अंग बि लिखियो आहे रिपोर्ट में। पोइ तव्हां जॾहिं मुंहिंजो किताबु पढ़ंदा वञी सॼी रिपोर्ट लिखियल आहे त कीअं वर्ल्ड सोशल फोरम में असां पोइ गोरा गांव वञी पहुतासीं। उते माना सॼी दुनिया जहिड़ी गॾु हुई, मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा माण्हू, मुख़्तलिफ़ क़िस्मनि जूं ड्रेसूं, मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा कल्चर, मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा गीत, माना
सॼी दुनिया हाणे इनकलाब अची वियो आहे, हाणे का इनकलाब अची बाउंड्री वियो आहे, कोन्हे। सॼी दुनिया गॾु थी वई आहे। बिल्कुलु। हाणे वरी इहे जेके सिंध मां खणी हलिया हुआ फनकार, हा उहे वरी इहे जेके जोगी फ़क़ीर हुआ, हा उहे असर वारा खणी हलिया, उन्हनि वरी इहो गीत पे ॻायो, उन्हनि खे अमर रखवाले सभु एक है। पोइ उनजे गीतनि जी गुंजार में अॻियां पोइ असांजो माना टोलो हूंदो हो, सॼे वरिसो चओ। पोइ वरी उते सेशन रखियल हूंदा हुआ, हा जंहिंमें जेके बि इंटेलेक्चुअल माण्हू जेके बि हुआ, जेके उन्हनि ते लेक्चर ॾिना, तंहिंमें इलाही हुआ। मलीर साहब जा वेठे लेक्चर हुआ, किथे कंहिंजा रखियल हुआ, किथे कंहिंजा रखियल हुआ। हाणे केॾा हिकु हिकिड़े टाइम ते ॿ टे लेक्चर रखिया आहिनि, हाणे केॾा वञी केॾा वञी। बिल्कुलु। पोइ जेको ज़रूरी सम्झंदा हुआसीं, जेके वेझड़ा पोइ जेके सुञाणप वारा हूंदा हुआ, हाणे पाइलर वारनि जा बि हुआ। पर शुरू में मुंहिंजे ख़्याल में जॾहिं लाहौर में उहो तॾहिं थियो हो जॾहिं लाहौर में असांखे हितां छॾणु आया हुआ सिंध मां माण्हू। उते असां स्टेज ठाहियासीं, उते असां सिंधियाणी तरीक़े पाण गीत वीत ॻायासीं, जंहिंमें नसीम पली जो वारियूं वीडियो इन्हनि गीत वीत सभिनीनि ॻाया हुआ। उहो ॾाढो मेड़ा पोइ करे पोइ असीं निकिता हुआसीं। पोइ उन्हनि खे लाहौर में छॾियोसीं, जेके वञणा हुआसीं विया, जेके घणा माण्हू त वरी पंहिंजे ख़र्च ते बि शौक़िया विया, उन्हनि पंहिंजा ख़र्च बि कया। पोइ उते जेको असां सुबुह जो वेंदा हुआसीं त असांखे शाम थी वेंदी, सॼो ॾींहुं सेशन सॼो ॾींहुं सेशन में। उते वरी उन्हनि जा सभिनी जेके मिसाल सिंध मां माण्हू आया, उन्हनि जो अलॻि लॻल हूंदो हो, माना जीअं स्टॉल टाइप ते हूंदा आहिनि न, त असर वारनि जो लॻल हो त असांजी भेण ई उहो हूंदी, थकिजी हारजी वरी वञी उते वेंदा हुआसीं। वरी ॿियनि जा ईअं लाइनुनि सां हिकिड़ो वाह कंहिंजे ग्राउंड में हिकिड़ो मेले जो समा हूंदो हो, ॾाढो मज़ो एंजॉय कयोसीं ॾाढो। पोइ उते असांखे राति जो ॿिए ॾींहुं असांखे उते जेके एजेंसियूं हुयूं, उन्हनि अची जिन टूअर्स पे कराया सॼी बम्बई जा, उन्हनि अची चयो त 200 रुपया तव्हां ॾियो। उते जो डॉलर पैसो जेको हो 2 रुपया मथे हो, ठीकु आहे न, मथे हो 2 रुपया। पोइ उन्हनि वरी असांखे गॾियल तौरु उन्हनि चयो त तव्हां 200 रुपया ॾियो, तव्हांखे सॼो हिंदुस्तान घुमायूं, मतिलबु बम्बई घुमायूं। त पोइ असां रखीसीं ज़ाइदा सां ॻाल्हि, पाण में सलाह कईसीं त वञणु जेके वञणु खपे त। पोइ ज़ाइदा असांखे रोके छॾियो, चई त पलीअ सां इजाज़त कोन ॾींदो, तंहिंजे करे पाण खे इन शइ ॾांहुं न वञणु खपे। असांखे जेको टाइम मिलंदो, जेको असां फारिग थींदासीं, पोइ असांजी मर्ज़ी आहे केॾा वञी घुमूं। उन शइ में खे असां छॾे ॾिनो। उतां जे भला हिंदू सिंधियुनि सां तव्हांजी का मुलाक़ात थी, कचहरी थी या के उते छोकिरियूं, उते सिंधी फैमिलियुनि सां असांजी इलाही मुलाक़ात थी, जंहिंमें वज़ीराणी ब्रदर्स हुआ हिकिड़ा, ऐं ॿिया वरी उहे हुआ जिन जा जेके मंदर ॿिया टिया उन्हनि जा जेके मुतवली हूंदा आहिनि, जेके हूंदा आहिनि, उन्हनि सां थी उन्हनि वरी असांजी दावतूं बि कयूं। उते शानदार अरबपति माण्हू जेके हितां विया, जेके उते वरी वञी उन्हनि जेके वरसाया, जेके अमीर माण्हू हुआ, जेके जिन उते पाण खे ठाहियो। ऐं सम्झां थी त हुतां खां जेके कटक असां वटि आया, उहे माना ख़ाली सभा फ़क़ीर हुआ, पर हितां जेके विया उहे अरबपति माण्हू विया, जिन वही पाण खे जोड़ियो ऐं ठाहियो। उन्हनि जा तव्हां घर ॾिसो, मतलबु मुंहिंजी मूर्तियुनि सां गॾु अञा ताईं तस्वीरूं पयूं आहिनि। उन्हनि ॾाढियूं असांखे इज़तूं ॾिनियूं, ॾाढियूं उन्हनि सां कचेरियूं थियूं। पोइ मूं उन्हनि खे पुछियो त तव्हां घर में सिंधी ॻाल्हाईंदा आहियो या उर्दू ॻाल्हाईंदा आहियो? जीअं असांजी पंहिंजी सिंधड़ी सिंधड़ी पिया चवनि, असांजी पंहिंजी सिंधड़ी जी ॿोली, असांजी पंहिंजी सिंध दरिया जी ॿोली, असां पंहिंजी ॿोली कीअं छॾींदासीं? पर हुआ सभु वेजिटेरियन, जेके बि आइटम्स हुआ, जेके बि डिशिस हुयूं, माना गोश्त बोटियूं इहे शयूं हुयूं कोन, पर भाॼियूं के हुयूं छा, शयूं के हुयूं, डिशूं के हुयूं छा, रुॻो ॾिसी असांजो माना दिलि भरिजी पई वञे। पर रुॻो जेके मुस्लमान हुआ, उन्हनि जे लाइ शुरू में हिकिड़ो जाकुन जो कौं जेको पनी में वेले शुरू में सभिनी खे सर्व कयनि, ऐं पोइ उते वरी मूसीक़ी जो प्रोग्राम रखियो उन्हनि, उते उहो मूसीक़ियूं असां अटेंड कयूं, जंहिंमें सिंधी में भॼन वॼन ॻाइनि, ॾाढा सुठा शानदार प्रोग्राम थिया। पोइ उते पलीअ साहब अलॻि होटल में रहियल हो, असीं ॿी होटल में हुआसीं। उतां खां असीं उथी करे पोइ वरी वेंदा हुआसीं ॾाढो जानदार, ऐं 16 ॾींहंनि जी असांजी वीज़ा लॻल, 16 ॾींहंनि जी वीज़ा लॻल हुई, जंहिंमें असां आयासीं, वियासीं, घुमियासीं, उते वरी दरिया ते वियासीं, नारेल वरितासीं, उहे नारेल दरिया में बि जीअं पोड़ा पोड़ियूं जोड़ा बीठा हुआ, उन्हनि पे ॿुधा, ॾाढो मज़ेदार प्रोग्राम थियो। अच्छा, इन दौरान जेको आहे सो सिंधियाणी तहरीक जे प्लेटफॉर्म तां तव्हां जेके औरतनि जूं ॿियूं तंज़ीमूं हुयूं पाकिस्तान में, जीअं औरत फाउंडेशन, शिरकतगाह, असर, उन्हनि सां गॾिजी सिंधियाणी तहरीक कमु कयो,
थोरो उन जे बारे में ॿुधाईंदो? जीअं आउं चई चुकीसि न हा त असर त असां सां ईअं लॻा पियो हुई जहिड़ो असांजो हिसो आहे। सही आहे। असर जेका बनी हूंदी हुई हा। उहा असां सां ज़ाती तौरु माना ॻंढ पियल हूंदी हुई। बिल्कुलु छो अॼु उर सां बि हुई, असां सां बि हुई, बिल्कुलु। अॼु उर जी थोरी हूंदी हुई तबियत हुजत करण जी, हा जंहिंसां कंहिंसां हुजत कंदी हुई, पर असां त वरी अॼु हुजत हुन सां कोन कंदा हुआसीं। पर उहो जेको ख़र्च पको थींदो उहो हूअं ई ज़ाइदा सॼा बिल विल ठाहींदी हुई, सही खां आहे। वठंदी कंदी हुई। असांजे लाइ ॿियो हूंदी हुई शिरकत गाह, जेका लाहौर में प्रोग्राम कंदी हुई, जंहिंजी निगत ख़ान हुई। जी निगत खान। निगत ख़ान हुनजे हेठि हुई, पोइ उहा असांखे वरी बाए एयर टिकट मोकिलींदी हुई, जंहिंमें जेतिरियूं हुनखे घुराइणी हूंदी हुयूं सिंधियाणी, मिसाल 3 या 4 या जेतिरियूं बि, पोइ उन्हनि जे नालनि सां टिकटियूं ईंदियूं हुयूं, जेको असीं जहाज़ में ईंदा हुआसीं। हिकिड़ो दफ़ा बि असीं आयासीं, आऊं ज़ाइदा ऐं उहा असीं 3 ॼणा आयासीं, पोइ तालाबाग ट्रेन ते पाणी ते पोइ रखियलु हो प्रोग्राम ते होटल में। पोइ हुनजी वरी तकरीर जे लाइ पलीअ साहिब अॼु हूर खे कयो हो, पोइ उहो तकरीर लिखण में अॼु हूर असां सभिनी जो मथो खाई वई। पोइ उहो सॼी राति वेठे लिखियोसीं, वेठे ठाहियोसीं, वेठे लिखियोसीं त छा छा लिखिजे। पोइ ॿिए ॾींहं ते उतां खां जीअं निकितासीं त पोइ जस्टिस हो सजाद उन्हनि ॾींहंनि में, पोइ उन सां गॾु वरी मशरूं ॿारे असीं निकितासीं, चीड़ा ॿारे, उहे बि तस्वीरूं अञा ताईं पियूं आहिनि। पोइ रोड ते वॉक कयोसीं इहो, पोइ उन प्रोग्राम उहो बि जानदार थियो। उन्हनि वरी असां गेस्ट हाउस ॾिनो हो, उन में रहिया हुआसीं हिते लाहौर में। ॾाढो सुठो प्रोग्राम थियो, ॾाढो सुठो थियो। इहे हुयूं। बाक़ी पॉलिटिकल वे में मिसाल हाणे जॾहिं असां तालाबाग डैम जे ख़िलाफ़ु लांग मार्च कयूं, ऐं जीअं सरकार खां ओबावड़ो में धरणो लॻो, त ओबावड़े में जेको धरणो लॻो जंहिंमें बेनज़ीर बि आई हुई, जंहिंमें सभु आया हुआ, पलीअ सां वारा स्टेजनि ते हुआ, त असीं त गर्मियुनि में कड़ी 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 पोइ अची पहुतासीं, बसूं भरे चकर रहियासीं राति, पोइ ओबाड़े वियासीं। पोइ इहे जेके पेर पथूं कयासीं, उहो जंहिंजो इहो असरु थियो त तालाबाग डैम तां जेके बि हुआ दुश्मन जिन बि ठाहिणु चाहियो थिए उहे हथु खणी विया या छा हुनखे ढिले करे छॾियो। पर ॾाढा इहे टूर जेके हुआ न टे उत्साह ॾींदड़ शयूं हुयूं, जेको असां पाण में नओं जियापो नओं साह महसूसु कंदा हुआसीं। जीअं लतीफ़ साईं चयो आहे त आऊं की न ॼाण आई त जर गिड़े जोखो थिए, पर कज़ा जा करीम थी तंहिंखां गॾु गॾिबो कीअं, मूंखे लिखी वियो नीअं मूंखे हाणे चयो सो असांजो लिखियो त हो, पर नीअं हो असांजी चाहत हुई, ख़ुशी हुई। सिंधियाणी तहरीक पार्टी जा जेके प्रोग्राम थींदा हुआ उन्हनि में भरपूर शिरकत कंदी हुई। उहे जश्न लतीफ़ हुजनि, उहे हारी तहरीक जा प्रोग्राम हुजनि, मूंखे यादि काफ़ी लॉन्ग मार्चूं बि थियूं आहिनि। हिकिड़ी जेका भिटशा खां बि लॉन्ग मार्च थी हुई, तॾहिं शायदि तव्हांजो ताज़ो एक्सीडेंट थियो हो, त थोरो तव्हां उन लॉन्ग मार्च जे यादनि जे बारे में ॿुधाईंदा? हा, उहो लॉन्ग मार्चूं त 3-4 थियूं हुयूं। पलीअ साहिब पोइ इहो असरु पियो हो समाज में, पोइ इहा ॻाल्हि पई हली त पलीअ साहिब लॉन्ग मार्चुनि जी अहमियत ख़तमु करणु थो चाहे। जेके असांजे ज़हननि में कॉन्सेप्ट हूंदा चाइना वारियूं लॉन्ग मार्चूं, मौज़ी तुंग वारियूं ॿियूं टियूं उहे जेके, पर पोइ इहो हो त पलीअ साहिब जो हिकिड़ो पंहिंजो मौक़िफ़ हो त लॉन्ग मार्चुनि में पोइ जथनि जा जथा हज़ारनि जे तइदाद में असां पहिरीं लॉन्ग मार्च जी तयारी जे लाइ पहिरीं त सॼे सिंध जा दौरा कंदा हुआसीं, विज़िटूं कंदा हुआसीं, ख़ासि करे भेनरुनि जे हवाले सां, सिंधियाणी तहरीक जे हवाले सां। पोइ सॼी सिंध में वञी यूनिट क़ाइमु कंदा हुआसीं, उन्हनि भेणुनि खे तयारु कंदा हुआसीं जेके ॿारहें बचे कछुनि ते ॿार खणी लॉन्ग मार्च में ईंदियूं हुयूं। पर बाक़ी हीअ जेका 2001 में जेको मुंहिंजो 3 फरवरी 2001 ते थियो, त पहिरीं मार्च ते रखियलु हुई इहे लॉन्ग मार्च, जेका भिटशा खां शुरू पई थी, जंहिंमें इहो झूने जो शाहनवाज़ झूने जो बि शामिलु थियो हो, ऐं चङा चङा माण्हू जेके हुआ शामिलु थिया हुआ। त मूंखे पलीअ सां मना कई, मूंखे पटा चढ़िया पिया हुआ टंगुनि ते, माउनि ते, मूं वटि नंढड़ी गाॾी हुई एफेक्स, पोइ ड्राइवर खे चयो मूंखे वटि मुंहिंजो रूह न पियो रहे, हालांकि पलीअ सां मूंखे मना कई, मूं इहो सम्झो त पार्टी जे हुकुम जी ख़िलाफ़ वर्ज़ी कई, त आऊं उन लॉन्ग मार्च में वञी हुनजे माना ॾाकनि ते किरीसि, भिटशा जे ॾाकनि ते। ओॾी महिल लॉन्ग मार्च पूरे जोगनि ते तयारु बीठी हुई, आऊं वञी पहुतीसि। पोइ माना पलीअ सां हैरान थी वियो त हीअ माई राणी न आहे, पर पोइ चुपचाप में पोइ उन ॾींहुं बि मूं उन पटनि सां बि जेको भिटशा खां वठी रोड खां अॻु में 1.5 किलोमीटर पंधु कयो उन पहिरीं मार्च में। उन में पोइ उन में सॼी माना सम्झो त हुकुमराननि जी हिकिड़ी प्रेशराइज़ हिकिड़ो माना सम्झो त हिकिड़ी प्लानिंग थी त हिन लॉन्ग मार्च खे अॻिते न आहे वधाइणो।
पोइ जीअं ई पहिरीं ॾींहं खां उन्हनि जी जेका तशदुद बर्बरी गिरफ़्तारी थियूं। गिरफ़्तारियूं थियूं, पुटु पते हर शहर में जिते पचूं उते घेरे में हुजूं, जिते पचूं उते घेरो, पोइ कुझु गिरफ़्तार थी, पली साहब खे ॿ टे दफ़ा गिरफ़्तार कयूं, वरी अची वञे, वरी ॿिया इलाही माण्हू गिरफ़्तार थिया, सिंधियाणी तहरीक खे कोन गिरफ़्तार कयनि, पर ॿार जेके हैदराबाद में सिंधियाणी तहरीक जूं गिरफ़्तार थी हुयूं, भाणो आदि साजिदा भाणो ऐं उहे असां हुईसि, असां उहो जेके वीचारे अदला जी वाली। अच्छा, इन दौरान भी थी मुझे ख्याल में ॿ दफ़ा उन में असां कराची में ठटे में। अच्छा ठटे में जेको शुगर मिल खां असां कढे उतां खां असांखे कई, पोइ असां ट्रक जे हेठां लॻिया हुआसीं, उहो सॼो मां अचां पई मथे ॻाल्हि। त पोइ जॾहिं हैदराबाद खां मटियारी में माना असां तशदुद जो शिकार थियासीं, पुलिस जे हथनि में लठियूं, माना घेराव में, जहिड़ो घेराव में, पर ॾिनासीं कोन, पुठिते कोन हटियासीं, लांग माचे लाइ पली साहब सां घणी टाक्सूं थियूं, ॻाल्हियूं थियूं, ॿोलियूं थियूं, पर उन खां पली साहब असां सभिनी गॾियल तौर इहे सलाह ॾिनीसीं, छो जो मीटिंग त असांजे हर शाम हर ॾींहं ते थींदी हुई। पोइ उतां खां असीं क्रॉस कंदा पोइ क्रॉस अची ठटे जे शुगर मिल ते पहुतासीं, नाइट असांजी शुगर मिल में। उन खां अॻु में हैदराबाद जे अॻियां मटियारी में कबीर साहब खे उन्हनि गिरफ़्तार कयो, उन खां पोइ वॾो तशदुद थियो, जंहिंमें सॼी लांगमास खे चिड़ कयो वियो, पर उन जे बावजूदि असीं कुंडुम असन खां लिकी वियासीं, वरी जीअं रोड ते आयासीं वरी ॿिए ॾींहुं लांग मार्च, वरी ॿिए ॾींहुं उन ॾींहं खां जिते छॾींदा हुआसीं उतां ई शुरू कंदा हुआसीं, माना उन ॾींहुं गिरफ़्तारी थी, वरी सुबुह जो वरी उन ॾींहं ते वरी ॿिए ॾींहं ते वरी साॻी ॻाल्हि थी, पर असां पंहिंजी लांग मार्च खे माना टोड़ियो कोन, टुटण कोन ॾिनोसीं, जीअं हुई तीअं हली, जिते टुटंदी हुई उतां खां वरी ॿिए ॾींहुं शुरू थींदी, वरी जिते टुटंदी हुई उतां खां वरी ॿिए ॾींहुं शुरू थींदी, पोइ हलंदा हलंदा वरी ठटे में पहुतासीं, ठटे में त हद थी वई, तमामु घणी निकिरणी असांखे न ॾिनी, शुगर मिल जो गेट ई बंदि करे छॾियो, असांखे निकिरणी, असां जॾहिं सजावल खां ते पहुतासीं त असांखे निकिरणी न ॾिनी, पोइ आऊं ज़ाहिदा मूंखे यादि आहे असां ॿई उन में जीजी ज़रीना मनोज बि आयो हुई, असां गॾु आयासीं, जीजी ज़रीना बस ज़रीना हुई, ऐं ठटे जो इहो छते चंड ॻोठ जी शेखाइणियूं असां उन्हनि सभिनीनि खे पहिरीं वर्क कया हुआसीं, उन्हनि खे आंदोसीं, उहे हुयूं, हालनि जूं छोकिरियूं हुयूं, इलाही जान हुआ गॾु, पोइ उते बाक़ी अॻियां अञा टैंकर ट्रकूं रखी छॾियनि रोड ते, त माना हे क्रॉस न कनि, पोइ असां जेके मायूं हुयूं उन्हनि खे असां सुर्स ॾेई छॾी, त जेके लंघे सघनि थियूं उन्हनि जे हेठां सिपासनि खां लंघे वञनि अदला वेंदा, उहे आऊं ऐं ज़ाहिदा असीं जेके हुआसीं ॿई ॼणियूं हीअं पुलिस जे साम्हूं, असां हीअं ॾंडा झले झंडनि वारा हीअं बीह रहियासीं त ख़बरदार जो असांखे रोके वठनि, पोइ इन मुक़ाबिला करे पोइ कीअं कयासीं, कीअं हुन मां क्रॉस कयोसीं, कीअं वरी ठक जो वञी कयोसीं पुलिस खे, उते चयोसीं हिकिड़ो उन्हनि खे ॾाजे में रखियो पुलिस खे, ॿिया वरी अॻिते वधी ठक मकड़ी ते असां वॾो जलसो कयो, सो इहे जेके हुआ, पोइ वरी अॻिते गदर फाटक ते थियो, पोइ उन खां पोइ हली वई सॼा जेके थिया, वञी नेठि वञी एसेंबली ते दंग कयासीं, पर टोड़ण कोन ॾिनोसीं, जज़्बा जवान हुआ, उमतूं जवान हुयूं, ऐं शौक़ु हो, ऐं हिकिड़ो जुस्तजू हुई, हिकिड़ो अंदरि जो उत्साह हो, हिकिड़ी माना वाट हुई, हिकिड़ो दंग हो, अंदरि में अञा बि उहे शयूं आहिनि, पर हाणे उहे शयूं हाणे थियनि त असां फेस करियूं न, पर उन शयुनि में ॾाढा मुक़ाबिला कयासीं। ॿियो सिंधियाणी तहरीक मूंखे यादि आहे त जेका अदलिया जी बहाली जी तहरीक हुई चौधरी इफ्तिखार चौधरी जे ज़माने में, इहा बि इन में सिंधियाणी तहरीक जो हिकिड़ो असां वॾो किरदारु ॾिठोसीं, सिंध खां वठी इस्लामाबाद ताईं, थोरो इन जे बारे में ॿुधायो, छो जो तव्हां ई उनखे लीड पिया कयो। जी, उहो सम्झो त हिकिड़ो पार्टी जो प्लेटफॉर्म हो, सही, ऐं पार्टी जेको फ़ैसिलो कयो असां हुन सां माना पाबंद हुआसीं, पर असांजो हिकिड़ो औरतुनि जो हिकिड़ो जथा हुआ, प्लेटफॉर्म हुआ, जिन सॼी शइ खे कवर कयो, लाहौर ताईं असीं आयासीं, लाहौर में आसूगे से वकीलनि ते जेके हलिया उहे कयासीं, ऐं उन खां अॻु में जेका असांजी जेका जाम शोरे जेको टूल प्लाज़ा उन ते जेके असांजी रुकावटूं वकील जेके असांखे कराची खां गाॾियूं खणण पिया आहियूं, हैदराबाद पिया आहियूं, वरी हैदराबाद खां असीं वियासीं पे हुन में जेको लाहौर ॾांहुं तेॾां वियासीं पे, उहे बंदि करे छॾियनि, ऐं चऊं तरफ़ मीडियाऊं हुजनि, सही पुलिसूं हुजनि, एजेंसियूं हुजनि, अलाए छा छा हो। हाणे असीं जेके सिंधियाणी तहरीक जूं असां सां गॾु ॿ टे ॿार बि हुआ आवामी तहरीक जा, पोइ असां सुज़ुकियूं भराए
D10 तां सुज़ुकियूं भराए भेणुनि जूं सभु झंडनि समेत असां वञी लथासीं टूल प्लाज़ा ते। टूल प्लाज़ा ते जीअं ई लथासीं त पुलिस जी लाठी शुरू थी वई असां ते। असांखे टूल प्लाज़ा क्रॉस न थिया, असां चयो असांजी बसूं उन पासे बीठियूं आहिनि, असां उन पासे वेंदासीं। हे चवनि तव्हांखे होॾां न आहे वञिणो। पोइ मथे टूल प्लाज़ा जे मथां चढ़ियल सभु सॼी मीडिया हुई, असां हेठि हुआसीं हिननि जो। पोइ मूंखे यादि आहे त अबरार अबड़ो छोकिरो, उनजे मथां पुलिस उनखे दसे, पोइ असीं मायूं जेके हुआसीं उनजे मथां सॼो उनखे कवर कयोसीं ऐं पुलिस जा डंडा वठी भञी पोइ पुलिसूं खे वायासीं उहे डंडा। पुलिस खे ख़ुदि असां बि मारियो, असांखे जहिड़ा डंडा लॻंदा उनखां डबल असीं उन्हनि खे डंडा हणूं। मायूं तयारु लॻी पयूं हूंदियूं हुयूं, माना जदोजहद जे लाइ ऐं इनकलाब जे लाइ। ऐं जेको असांजो जोश जज़्बो हूंदो इहो कोन ॾिसंदा हुआसीं त असांजी पार्टी कहिड़ी रुकावट आहे, छा आहे, कीअं आहे। बसि आया आहियूं त असांखे हिन में फतह हासिलु करणु। पोइ सफ़ा तॾहिं त हींअर त अञा रोड रस्ता ठही विया आहिनि, पोइ पासनि खां झाड़ियूं बबर कंठा इहे उहे सभु मायुनि खे डंडा हणी हेठि लाहे छॾियनि। पोइ उते बि असांजी मीडिया भरियल आहिनि। उहे जेकॾहिं सचा थियनि मीडियानि वारा त उहे असांजी ज़रूरु कॾहिं न कॾहिं, ऐं सम्झां थी त कॾहिं त गैरत हिंदी सिंधी मीडिया खे बि हिननि चैनल ख़ासि करे KTN वारा ॿिया नवां चैनल हुआ, इन्हनि में सभु इहे असांजी शयूं रिकॉर्ड कया आहिनि। त उहे सॼियूं भरियूंसीं। पोइ वरी उतां खां निकितासीं, पोइ वरी जेके सेटअप ठहिया, पोइ उहे बसूं असां ताईं पहुतियूं या ॿियूं आयूं, वरी छा थियो, पोइ उन्हनि में वरी चढ़ी पोइ वरी असां आयासीं लाहौर ऐं इस्लामाबाद ऐं हेॾा आयासीं। जॾहिं लाहौर आयासीं ॿिए ॾींहं ते वरी वकीलनि जो हो हुते एहतजाज धरनो हो, कोर्ट सॼी विकोड़े वियासीं जेका लाहौर जी। उहो आउं पहिरियों दफ़ो उहो सॼी लाहौर जी कोर्ट में घुमी ॾिठी, ॾाढो शानदार हुई, ॾाढी पुराणे स्टाइल मुग़लनि टाइप ते ठही। पोइ ॾाढी सुठी उते कयोसीं। पोइ उते पुलिस असांजी अखियुनि में धूम पोइ उतां खां पाण खे बचायोसीं। पोइ शाम जो वरी असांजी जाइ मुक़ररु थियल हुई, उते गॾु थियासीं। पोइ उहो सॼो जथो जेको हो उहो पली जे साहिब जे अॻुवाणी में असां चयो त हाणे असांखे राति जो ॿिए ॾींहं ते उहो इस्लामाबाद में चौधरी जस्टिस चौधरी न उहो पोइ थो थिए, पर असांखे इहो हो त जस्टिस इफ्तिखार चौधरी बहाल थी वियो। ठीकु आहे न, असां उन मक़सद सां आयासीं। पोइ असां जॾहिं लाहौर क्रॉस करे इस्लामाबाद में आयासीं त असांजी ज़हन में पली जे साहिब राति जो असांखे वरी लेक्चर ॾिनो त सुभाणे को ॾींहुं तव्हांजो आख़िरी थी सघे थो, मरण लाइ तव्हीं तयारु थी वञो, तव्हीं सम्झो त मौत तव्हां सां गॾु आहे, सुभाणे कुझु बि थी थो सघे, जंहिंजे लाइ असीं सभु अलर्ट हुआसीं त असांखे मौत जी परवाह कान्हे। ईअं हुआ। पोइ अॻुवाणी में मुंहिंजी में हो, पोइ राति जो सॼी तयारी पे कईसीं, पर TV खुलो पियो हो, हर घड़ी ख़बर पई पए। पोइ राति जो देरि सां 2:30 हुआ, ओॾी महिल ऐलान कयो इफ्तिखार गिलानी, उहो आयो वज़ीर यूसुफ रज़ा गिलानी ऐलान कयो त असीं बहाल था करियूं। छो जो हुन ख़बर हुई त सुभाणे इस्लामाबाद में वॾो लॉन्ग मार्च आयो आहे, वॾो घुमण मचण वारो आहे, त उन्हनि खां उहो ख़ौफ़ज़दा थी। पोइ राति जो जेको ऐलान थियो पोइ त ख़ुशियूं थी वयूं। पोइ चऊं त मरण खां बची वियासीं, सभिनी ने इहो मज़ाक़। पोइ ॿिए ॾींहं ते जस्टिस इफ्तिखार चौधरी असांजी अजाणो रखियो सिंधियाड़ी तारीख़ जो, ऐं नवाज़ शरीफ़ वारनि असांजो इहो बंदोबस्तु अचण जो कोचिंग जो ॿियो जो सॼो नवाज़ शरीफ़ पाण इन लालबाग जी क़यादत पे कई, त उन्हनि सॼा असांजा बंदोबस्त कया हुआ। अचण वारा असांजा ॾाढा वेलकम थिया। रस्ते रस्ते ते टुप टुप ते खाधा फ्रूट शयूं। पोइ वापसी महिल त सुप पाणी जो टुक बि कोन मिलियो, पर इहे सभु यादगार शयूं करे पोइ जॾहिं इस्लामाबाद में हिननि वटि वियासीं त जस्टिस इफ्तिखार चौधरी वॾो ड्राइंग रूम हुओसि, सॼा जहान अलाए कहिड़ा कहिड़ा माण्हू वेठा हुआ, उहो सॼो प्लानिंग थियल हुई, सेटअप हो, मामा अरब वारा ॿिया टिया गॾु हुआ। पोइ मुंहिंजो हथु मूंखे वाकर पाए में मिली, पोइ मुंहिंजे हथ जे मथे करे सभिनी खे ये औरतें जो सिंध से आई हैं, ये न घूमने आई है, न पिकनिक करने आई है, न फोटो खिंचवाने आई है, ये डंडे खाने आई हैं, ये मरने के लिए आई हैं। सॼे हाल में ताड़ियूं हली वयूं त माना अहिड़ियूं औरतूं सिंध जूं बहादुर आहिनि जेके इन्हनि स्टेज ताईं पहुचनि थियूं। ऐं इन विच में हिकिड़ो वाक़ियो थियो कराची में 12 मई जो, उहो तव्हांखे ॿुधाइण थी चाहियां त 12 मई जो वाक़ियो हो। असां मिठाई आबाद में वञी रहिया हुआसीं त असांखे माना सुभाणे 12 मई आहे, जस्टिस इफ्तिखार चौधरी अचे पियो हुते एयरपोर्ट ते, हुन जे लाइ वञिणो आहे, केस इहो करिणो आहे।
त उन में जेको असां सॼो सुबुह साण उथे तयारी कईसीं। जी पोइ असां हुआसीं बिटाईआबाद में। पोइ उतां खां असांखे जेॾीमहिल थियो, इहा रिपोर्ट बि मूं लिखी आहे जेका मुंहिंजे किताब में छपी आहे। त पोइ असां सभु गॾु निकिरो जथनि जे सूरत में, माना चढ़ियासीं गाॾी में। पोइ असांखे गाॾी मेन रोड ते छॾियो। पोइ उतां खां ई जेको अचे पियो सॼो रोड जेको वञे पियो शाहरा फैसल। शाहरा फैसल, उते जेको जेॾीमहिल लथासीं पोइ रोड ते नारा ऐं गूंज ऐं ॿियो सॼा रोड भयावान लॻा पिया हुआ। पोइ माण्हू पखी पखण न गाॾियूं न ॿियूं न टियूं, रुॻो नारनि जी गूंज हुजे। पोइ किथां जता पिया अचनि, ॿिए किथां पिया अचनि। त जॾहिं वेझो परियां हीअं चौकी हुई सभु, आउं सम्झां थी त एतिरो परे बि तव्हांजे दरवाज़े ताईं मस हुजे। चौकी हुई जिते असीं जेॾीमहिल सभु हीअं अॻियां सभु सुञाणी तहरीक हुई ऐं पोयां हवानी तहरीक हुई। उहे झंडा असांजे हथनि में, त आवाज़ मुंहिंजे कननि में गूंजा। तो ये जो लेडीज आ रही हैं, इनकी जो रहनुमाई कर रही है, इनकी जो रहनुमा है आगे, उनको टारगेट करना है। माना टारगेट ॾियणु संध्याणी तहरीक हुई ऐं ख़ासि करे आउं हुईसि जेको मूं अॻुवाणी पे कई, जो उनकी रहनुमा है उनको टारगेट करना है। जब उनकी रहनुमा ख़त्म हो जाएगी खुद ही भाग जाएंगी। त उहो यकदमि हीअं अलाए किथां गोलियूं आयूं, छा थियो ख़बर ई कोन पई। त मूंखे त ख़बर ई कोन पई त आउं केॾा पई वञा, मूंखे अच्छा कपिड़ा पातल हुजनि। अञा ताईं जेको पार्टी जो रिसालो निकिरंदो आहे उन में मुंहिंजो हीअं दायरे में फोटू आहे जेको आउं ॻोल्हींदी आहियां मूं वटि हुजे न। त पोयां वरी हीअं जो खणी निहारियो त पोयां माना न को भेड़ूं न के ॿार न को केरु कुझु कोन्हे। आउं जहिड़ी अकेली बीठी हुईसि ऐं अदा मोहम्मद नवाज़ कंठराणी हिन मुंहिंजे राइट साइड खां हीअं हुते। हू चयो अदी पंहिंजो ख़्यालु कर हेठि थी, अदी पंहिंजो ख़्यालु। आउं चयो त तव्हां पंहिंजो ख़्यालु। अञा ॻाल्हायो त हू लेटी रही, लेटियो। आउं पई सम्झां त शायदि पाण खे हेठि करण लाइ हीअं लेटियो आहे। चयोमांसि दादा तव्हां पंहिंजो ख़्यालु रखो। जो लेटियो त मुंहिंजो माइंड वरी वियो त असां हिननि खां बचाइजी पिया कयूं था। त आउं बि लॻीसि ॾिसणु, मूंखे हिते थोरो खून नज़र आयो। खून जो नज़र आयो त मूं वठी रड़ियूं कयूं त अचो दोस्तो, अचो साथियो, अचो दोस्तो, अदा खे गोली लॻी। पोइ उते जो उते उतरी पियो त पोइ हुनखे यकदमि असां उहो उते चङियूं शयूं असां यकदमि अदा मोहम्मद नवाज़ कंठराणी खे खणी दोस्तनि साथी सभु खणी हॉस्पिटल विया। पोइ असां वरी बि कोन मुड़ियासीं, असां उहे ई भेणूं वरी बि गॾु कयूं, वरी बि सेड़ियूंसीं, वरी हुन रोड ते असीं धरणो हणी वेही रहियासीं। त असांजे जेके माण्हुनि खे गोलियूं आहिनि इहे बंदि कयो, गोलियूं हणणु बंदि कयो। इहो हालांकि पार्टी ऑर्डर कोन, पर असां वरी ॿुधे। पोइ जॾहिं वरी पार्टी ऑर्डर आयूं त हाणे अचो वापसि। पोइ उते जेको हुयसि उते जेका मुंहिंजी कंडीशन हुई, छो जो हुनखे त मूं अखियुनि सां ॾिठो न, 12 मई जी अखियुनि ॾिठी शायदि। पोइ उहो जेको मुंहिंजे अखियुनि साम्हूं जेको फिरियो पिए उन में सफ़ा बेचैन हुईसि। पोइ इहा ॻाल्हि थी त पोइ वरी पार्टीअ तरफ़ां थोरो मूंखे ॾंधियो वियो त तूं पार्टी डिसिप्लिन जी ख़िलाफ़वर्जी कई, ॼण त मना थी त अॻियां न वञ त तूं जो अॻियां वञे। पर आउं त वाइड़ी थी वईसि, मूंखे ख़बर ई कोन पई त आउं कीअं पई गोलियूं आहिनि कोन्हनि। मूंखे त गोली न आवाज़ु हीअं आवाज़ु मूंखे आयो, हीअं गोली जो मूंखे कन वटां हीअं आवाज़ु आयो। लॻणी मूंखे हुई पर मुंहिंजे नाले जी शायदि हुन ते लॻल हुई, हुनखे वञी लॻी। इहो हिकिड़ो माना अखियुनि ॾिठो जेको थियो। पोइ जॾहिं ख़बर आई त असांजो साथी शहीद थी वियो आहे त पोइ त जहिड़ो करे असीं सफ़ा में जुड़ी पियासीं। पोइ वरी ॿिए ॾींहं ते सॼो खाए वियासीं ठुल जो। ठुल में पोइ सॼा 2 टे ॾींहं वञी रहियासीं थियासीं। पोइ इहो ॾाढो हिकिड़ो ॾुखाईंदड़ ऐं हिकिड़ो माना ज़हन खे हिकिड़ो करिणो। पोइ त इहो जस्टिस प्रकाश चौधरी जो सॼो मसइलो थियो। इहो ॾाढो हिकिड़ो ज़हनी तौरु हिकिड़ो वक़्ती जेॾीमहिल माण्हू हुते मौजूदु हो न उनखे महसूसु थियो। ॾाढो ॾुखियो अथव। बिल्कुलु अदी नज़ीर अॼु पाण खे सिंधियाणी तहरीक जूं जेके मुख़्तलिफ़ वॾियूं जदोजहदूं उन जे बारे में अदी नज़ीर पाण खे ॿुधायो। जीअं अदलिया बहाली जी तहरीक हुई, लॉन्ग मार्च जी तहरीक हुई, 12 मई जो वाक़ियो, वर्ल्ड सोशल फोरम जो वाक़ियो, या नेशनल लेवल ते औरतुनि जूं तंज़ीमूं जेके हुयूं, शिरकतगाह, औरत फाउंडेशन, असर, उन्हनि सां गॾिजी कीअं कमु कयो। इन्हनि सभी शयुनि जे बारे में अॼु पंहिंजी ॻाल्हि ॿोल रही। सो अॼोको जेको प्रोग्राम आहे उनखे हिते ई ख़तमु कयूं था। तमामु दोस्तनि खे गुज़ारिश आहे त सिंधियाणी यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब करियो, लाइक करियो, शेयर करियो त जीअं अहिड़े क़िस्म जा प्रोग्राम जेके आहिनि उहे तव्हां वटि आईंदा बि ईंदा रहनि। अॼोके प्रोग्राम में हिते ई इजाज़त, महिरबानी।